अरे के करे, के टोह इसमें? किमे कोनी देखदा। रोटी खा लूँ पर। अरे रोटी मैं खुआ दूंगा ना तने। चल। चा पी लूँ मैं। तो मैं चाय पिया दी। तेरा गोबर ठाऊंगा किमे? अक ये शर्म कर ले किमे, बेशरम। जब मैं इस घर तै लिकड़ूं ना, या जो तेरी मनहूस शकल है ना, मेरा घरां ना ल्याया कर। आई बात समझ में? ना। ना। चाल। चला जाऊंगा। शकल मैं ना दिखूंगा तमने। मेरे नू समझ में कोनी आ रही, मेरे गेल होण के लाग रहा। ठीक कहो, या मेरी मनहूस शकल है। बेरा ना, मेरे नाम का भगवान कड़े मर रहा है और कितने दुख दिखावैगा। ठा ले मन्ने। क्यां तै इस दुनिया में ल्याया था? या मतलबी दुनिया, अपणे मतलब खातर, अपणे स्वार्थ खातर सब किमे राखै, रिश्ते नाते। कौन सा कोढ़ करया था मन्ने, एक बै नू बता दे। यो भला माणस मिला था, अक चाल बेटा, तन्ने रोटी खुआऊंगा, अपणे घरां राखूंगा। पर मन्ने के बेरा था, आड़े ये ताने मिलेंगे, निखत पिराणा खून, और के के सुणने मिलेगा आड़े मन्ने। ठा ले मन्ने। तो औलाद भी बेरा ना कित हांडे जा ही, सारे काम ए मन्ने करने पड़े, सारी ईंट खिंडवा दी। बाबू। हाँ। क्यों दुखी हो रहे गर्मी में? अच्छा, तू कहे है बात? सारा दिन तू हांडे जा डक डक करता, तेरा लोफरपणा छूटे कोनी। कित गया था? बस नू खेलण कूदण चला गया था। भाज्जे क्यों है? मार थोड़ी रहा मैं तेरे। अर तन्ने उसके क्यों मारे थे, कैलाश आले छोरे के? अरे बात करे था उड़े स्टेडियम में खेलण गए जब। अच्छा, वो अड़ बात करे था, तू जज बन जाएगा। मत लड़ा कर किसे तै, मारपीट मत करया कर बेटा। जिस दिन थारा यो बाप मर गया ना, जब बेरा लागेगा तमने, अर अनाथ हो जाएगा बेटा। किसी बात करो बाबू? अर अनाथ की क्या हालत हो है, उस अनाथ तै पूछिए जिसके माँ बाप मर जाए ना, रुलते फिरे हैं गलियां में, अर तेरे या बात समझ में आवे कोनी। ठीक सै बाबू, आगे तै कोनी गलती हो। हाँ, गलती ना हो ने, किताब ठा लिया कर, दो अक्षर पढ़ लिया कर उसमें, बढ़िया पढ़ेगा तो किते नौकरी लाग जाएगा। वो भी तेरी हाइट कम है, तन्ने तो फौज में कोई ले भी कोनी। स्कूल का काम करके गया था बाबू। हाँ, यही कहूँ बेटा मैं, स्कूल का काम कर, अच्छा पढ़ ले, कोई प्राइवेट कंपनी में मैनेजर लाग जाएगा बेटा, और मेरा भी नाम रोशन हो जाएगा। लोफरपणा में कुछ ना रखे। थोड़ी देर तो खेलण जाऊं बाबू, उसे में आप नाट दो हो। मैं खेलण की ना नाट रहा बेटा, तू खेलण जा है ना जब, काल उसके मारे थे कैलाश आले छोरे के, मन्ने नू डर लागे जा कदे और किसे का ना मार दे। अब वो बात करता पहले, फिर मेरा गुस्सा उठ के मन्ने बिठा दिए। बेटा मत ठाया कर, ठीक कोना। देख, मेरी हाड पाँ चालते की ही, कोई दिन जीऊँ हूँ मैं, फिर तेरे समझ में आओगी कि बापू ठीक कह्या करे था। पर ना, तू कोनी मानने बेटा। आगे तै कोनी करूँ बाबू इसी गलती। हाँ, ठीक सै, इब नू करिए, एक घड़ा पाणी भर ल्या कुएं पे तै, ठंडा पाणी है गर्मियां में, ठीक सै कुएं का। ठीक सै। हाँ, वो पीवांगे, ठीक रहांगे ना, आरओ फारो में कुछ ना धरया, अपने बोरी लपेट लेंगे उस पे। ठीक। और जा इब लेट ना करे, भर ले एक घड़ा। ठीक सै। ठीक है? ठीक। और किसे पे ठवा लिए। ठीक सै। ऊँ भी तेरे तै उठे कोना, कम हाइट है। ठीक सै, छोरा मान तो गया। चलो, बाद में जचाऊंगा इब। हाँ, तो फिर तू चिंता क्यों करे है? कोई बात कोनी, मैं आज ये सारा सामान पैक कर ल्यूँ और लिकड़ ल्यूँगी, ठीक सै? ना पागल, इसा थोड़ा ना हो सके है कि मैं तेरे बिना रह लूँ। ना। तो एक को एक कपड़े हैं ना मेरे, मैं सारे घाल ल्यूँगी। चल ठीक सै, काट दे फोन, कोई आ जाएगा खामखा। फोन दे मेरा। तेरी हिम्मत क्यूकर होगी? किसका, किसका, किसका? किसे का भी फोन हो, तेरी क्या हिम्मत होगी मेरे हाथ में फोन खोस लेगा तू? किससे बात कर रही? किसे ते करूँ? तन्ने बताऊंगी के? के कपड़े घालने की बात, मतलब, बात की तो किसके तो? के बोलण लाग रहा है? तेरा दिमाग ठीक तो सै? मेरा तो दिमाग ठीक सै, मैंने तेरी सारी बात सुन ली। हाँ, फिर सुन ली तो क्या कर लेगा? अपनी हद में रहा कर, समझ गया? मेरे बाप के टुकड़ा पड़ा है तू, और मेरे ताक दिखावैगा ना, ज्यादा एंडी बनने की जरूरत ना है। एक बात बताऊं, मैंने उनका नमक खाया है ना, तो उसका कर्ज भी अदा करूंगा। तन्ने घर तै बाहर पैर किमे घणा वफादार ना बन रहा है तू। औकात में रह। फोन दे दे मेरा। कौन? और मार ले सै। मैंने कहा मेरा फोन दे दे। कौन माना नू? बाबू, बाबू, बाबू। मार ले रुके, मैं सारे बता दूंगा। के बता देगा तू? बताण जोगा होगा जिदे तो बता देगा। क्यों? बाबूजी। बाबू, यो मेरी गेल गलत हरकत करे था। हैं? हाँ। और इसे बात पे फिर मेरा हाथ भी उठ गया। अरे, के कहण लाग रही हो? हाँ, सही कहण लाग रही हूँ, ना बताऊँ के बाबू आगे? जो तेरा मन करेगा वही करेगा तू। बाबू झूठ बोले है, या छोरे तै बात करे थी। किस छोरे तै बात करूँ थी? फोन देख लो तुम। बाबू, नू कह थी मैं यो मेरे तै नू बोल्या कर रखा है। कि जुकर मैं कहूँ ना, न्यू कर लिए ना तो मैं बाबू आगे तेरे पर गलत इल्जाम लगाऊंगा। देख। और तन्ने घर तै कढ़वा दूंगा। हाथ जोड़ूं, इतनी बड़ी झूठ ना बोले। तेरी बात ना मानी जद करे के तू नू? तेरी बात मान लेती तो सब किमे सही था ना। मन्ने नू बेरा था। शर्म तो ना आती होगी तन्ने? माणस गिर जाया करे, लेकिन नू ना बेरा था। हाँ, तो मन्ने भी बेरा पाट्या कि तू इतना गिरेगा। इतना गिर जाया। कही थी ना बाबू? बाबूजी। मन्ने आज पहली बार अपने आप पे ना गुस्सा आ रहा है। मेरी आंख धोखा खा जाएंगी। बाबूजी, मैं सच बस ए, ये आंसू के दिखा के ना, तू मन्ने घणा इमोशनल ना कर। मन्ने जरूरत कोनी इसी औलाद की। मैं सच्ची कहूँ, ए, बात की। तू पहले बोला ना, मेरी छोरी पे इल्जाम लगाओ। अरे इतना गिरेगा? अरे कम से कम न्यू देख ले, तू इस घर का नमक खाओ है। अरे मैं तन्ने बेटा बना के लिया था, उस नाते तेरी बाहण लग गया। और तू इतना गिरेगा? हैं? तू इतना गिरेगा? अरे, तू इतना गिरेगा? बहुत झूठ कोनी बोलता मैं। मन्ने तेरी सच्चाई देख ली और सुन भी ली। बोल बाला रापड़े है। अब लिकड़ जा। हाँ। मैं उनको लिकड़ जा। विश्वास करो। मैं कुछ और कर बैठूंगा, चला जा बस हट दे। मेरा कहना मान ले, बस भाग जा। चला जा, चला जा, हट दे, निकल जा। बाबूजी। मैं मान ले मेरी बात। मैं मार दूंगा, जानते हैं। चला जा। मेरी छोरी पे इल्जाम लगा। आप सही क्या करें? नाली कीट दोबारा में लगाओगा ना, तो ये काम होंगे। बाबू, कितनी बार समझाई थी थारे तै, पर थामने एक ना मानी। कर ले आराम। के हो रहा है? कड़े जा रही तू? घेर कन जा रही थी मैं तो। छोरी एकली घर में छोड़ राखी तन्ने। तो किमे होया भी होगा? और वो क्या जा था रोंदा इब? कौन है? बड़न दे। और थाम ले। हैं? यो मौसम क्यूकर बदल गया आज? ये मौसम न्यू बदल गया माँ, उसने बाबू का विश्वास तोड़ दिया। मतलब? मतलब मैं उसके इतना मतलब समझावांगे ना, इतना बस छूट लेगी। आज तै बाद में कान खोल के सुन ले, अगर छोरी घर एकली छोड़ दी ना, तो तन्ने जान तै मार दूंगा। मैं बिना लुगाई के सार लूंगा। अच्छा, जो मैं सोचू थी ना, कर गया वो ये काम। इब तो यकीन हो गया होगा, हाँ? इब क्यों नजर फेरो हो? और आज भी फेर भी गलती मेरी है। अकेली ना छोड़ो, अपना घर में बालक अकेला ना रहेगा तो के पड़ोसिया के रहेगा जाके? ठीक है बाबा। तो माँ अपने घर में सांप पाला गया ना। अब जो तेरा का माफ कर दी मैं, ठीक है? आज के बाद मैं कोनी ल्याऊँ किसी ने। ना, ना, गाम बसा लो अड़ै। चल बेटी, इस तै कहे का कोई फायदा कोनी। कदे इस फोन की जिंदगी तै बाहर भी लिकड़ लिया कर। बहुत किमे हो लिया घर में, बेरा भी है तने? ए, मन्ने सारा बेरा है। वो एक कहंदी होगी तू, वो बुलिया काढ रख्या है। गोलियां तो काढ दिया करते हैं। पर मेरे एक बात का शक भी है। देख, मार देंदे, कूट देंदे, पर वो कदे स्यामी ना बोल्या। पर मन्ने किमे न किमे शक सृष्टि पे लागे है। क्यों? वो नुए कहंदा लिकड़या है कि बाबू मेरी कोई गलती कोन्या, या छोरी की गलती है। खैर देख, जे जिसा भी था, पर नू कदे नजर ठा के देखण आला काम तो कोनी था उसका, तो उसने सृष्टि पे क्यूकर नजर गेर ली? मैं तो इस बात ने ना मानती। शक तो मेरा भी है इस बात का। वा रात ने वारी वारी ती फोन पे बात करया करदी, फेर मन्ने नुए ना जिक्रा करया, मैं अपनी बात तो कोई माने नी, के फायदा है? इसा ना हो, बोळिया तो घर तै काढ दिया, कदे आपां भी नजर ना राखां, अर घर तै पां ठा जे, किते मुंह दिखाण जोगे ना रहांगे। पां ठाण आली बात ना करे बेबे, पां तो नू समझ ले या ठावेगी, अर ठावेगी नी, ठागी। देख लिए तू, नू कहा करे, अपने मुंह तै भूंडी नी कहा करदे। फिर के करां, इसके लक्षण इसे हैं। अपना जाम री है, कह्या करें ने, के तो गंदा जाम जी, अर के आजी, तो अपने जामगी। कोई ऐ कर दियो, कांड तो करेगी, नजर राखणी है चौगरदे तै। राखणी पड़ेगी बेबे या तो। इस हिसाब तै बड़ा सा नू लागे है के बेरा ठीक के था, दो रोटी ए तो खावे था। एक में बात होई भी होगी, और तो मैं धमका कर आगी। बात तो बता, बात के होई थी? माँ, माँ ने बोली, बापू ने ले रख्या ना, उसने मेरी गलत हरकत करने की कोशिश करी। और ज्यूकर मैंने मना करा ना, तो मेरे ऊपर गलत इल्जाम लगाने लग गया। तेरे ऊपर इल्जाम लगाने लग गया? तेरे ऊपर के लगा दिया? बोला, या किसे गेली बात कर रही थी, भाजने की बात कर रही थी, बाबू ये कर रही थी, वो कर रही थी। फिर मैंने बाबू तै बताई वो सारी बात, तो बाबू ने उसका मार घर तै काढ दिया। चोखा, इस आदमी ने एक काम तो सुथरा करया जिंदगी में। अर जिस दिन उसने ल्याया था ना घर में, मैं उस दिन रोण लाग गई थी, तू मत ल्यावा किसे ने घर में, मत ल्यावा घर में, स्वासण छोरी हो रे, काल नै उक चुक होगी न तो लेणे के देणे पड़ जाएंगे, कड़ै मुंह दिखाओगा, पर ना। कोई ना। मन्ने आदमी ए देखे सैं। छोड़ दे इन बातां ने, ना टेंशन ले, बाबू बुलावै था तन्ने। बेटी, ये तो बात होंदी होंदी रहगी ना, कड़ै मुंह दिखावां रे। हाँ, तो बाबू नू कह था, बोला एकली छोरी घर ने छोड़ के ना जाया करो, एकली मत छोड़िए। तो खुद के घर में जो सेफ नहीं है, तो बाहर कड़ै सेफ होगी छोरी? यो कोनी सुधरा बेबे, मैं तन्ने कहूँ, इब भी किमे ना बिगड़ा, इब भी यो माणस टिक जा ना, तो भी ठीक। बाहर तो यो पंचायत करदा हांडै है, घर में परखे कोनी तू किसने बाड़ रहा है। ए माँ, ना टेंशन लेवे, सुन तो ले, मैं के कहने लाग रही हूँ, बाबू बुलावै था तन्ने बाहर ने। बेबे, इसके सुणन पर हूँ मैं तो। कोई ना, तू चिंता ना कर, ठीक सै, आराम कर ले स्यात घड़ी। ना, आराम नहीं करूँ। नू पी रखे सै। हेलो, यार, आज तो बाल बाल बच गई। ज्यूकर तेरे तै बात करूँ थी ना, और जब बाबू ने एक अनाथ ले रखा था घर में, उसने सुन ली सारी बात। बोला, मैं नमक हराम ना हूँ, न्यू ना हूँ, सारे कर्ज चुकाऊंगा। बोले, बाबू ने बताऊंगा, आने दे। फिर मैंने उसका गंडा बांध दे दिया, वो ही घर तै कढवा दिया। हाँ, तू चिंता मत करे, आ जाऊंगी मैं टाइम पे, ठीक सै? पर तू सारी तैयारी कर लिए, ठीक सै? चल ठीक है, घाल लूँ बैग में सामान मैं। इब तो कोई ना, हम आ भी गई, बाबू को बहाना दे दी मैंने। ठीक है। बेरा ना कै दिन नू चलेगी, कै दिन दुखां तै पैंडा छुटेगा मेरा। बेटा, क्यों रोण लाग रहा है? अपने कर्मां नै रोण लाग रहा हूँ। की हो गया? इसी के बात होगी बेटा? वा होया करे जो बात ना होनी चाहिए थी। मन्ने बता बेटा, के बात होगी? के बताऊं थामने, थाम मेरी बात पे विश्वास ना करोगे। हाँ, लेकिन एक बात का बेरा पाट गया, जिसका माणस इतना भला करे ना, उसको उतनी ठोकर मारया करे। मन्ने नू बेरा पाट गया, अनाथ बालक की ने कोई जिंदगी ना होंदी। मैं तेरी बात समझा कोनी, तू के गोल गोल घुमाण लाग रहा बेटा बातां ने? के गोल गोल घुमाऊं था, जिस घर का मन्ने नमक खाया था, बस इतना मौका मिला था वो कर्जा तारण का, लेकिन उड़ै तो और किमे गोल खेल गए, मेरे चरित्र पर दाग लाग गया। की कहण लाग रहा है? अड़ै क्यों बैठा तू? अर चाल, घर नै चाल। घर? कौन सा घर? अर किसका घर? मेरा कोई घर ना है, मेरा तो बस ये रोड। आड़ै सोणा लिख्या है, भूखा मरणा लिख्या है, मरूंगा मैं भूखा। तेरा ही घर है वो, अर उरै मत बैठ, अपणे घरां चाल, आराम कर लिए। किमे बात है तो मन्नै बता दे बेटा। साहब, वो घर उनका है, जो उड़ै झूठ बोल के रहण लाग रहे हैं। झूठ बोल के? हाँ, झूठ बोल के। एक बात बताओ, कै दिन हो गए थामनै मन्नै देखते नै, इतनी सी भी किते कमी पाई? ना बेटा, मन्नै तो तेरा कोई इसी बात नहीं देखी कि भाई इसमें कोई आलछाल हो या कुछ ऊंच नीच करता हो, कोई चोरी चपाटी करता हो। मन्नै तो इसा कोई ना लाग्या बेटा। थामनै तो इसा ना लाग्या कोई, लेकिन उस घर में नै मेरे ऊपर दाग लाग्या है। अर वो भी किसनै लगाया? उस छोरी नै। अक यो मन्नै छेड़ै था, इसनै मेरा हाथ पकड़्या। अर बाबू बोल्या, मेरे ऊपर इसकी गलत नजर सै। मन्नै ना बेरा था अक मेरे ऊपर ये दाग भी लाग जाएंगे। बेटा, इन बातां की है ना, मैं अच्छी ढाल तहकीकात कर लूंगा। अर तू एक काम कर, उन कन मत जा, मेरे चाल बेटा। देख बस। बेटा, मन्नै तेरे पे पूरा भरोसा है बेटा, हाथ ना जोड़े। या बात उननै भी कही थी, तेरे पे भरोसा है, मैं रोड पे रह लूंगा, मैं घर नै कोन जाऊं किसे के। एक बार और विश्वास कर ले मेरे। ना, मेरा विश्वास उठ लिया। देख, मन्नै विश्वास करके उस घर में गया था। मैं उसका भाई जरूर हूँ, लेकिन मेरे और उसके विचार कोनी मिलते। चल बेटा, देख। साहब, देख, हाथ जोड़ूं, मैं थारे पैर पकड़ लूंगा। पैर मत पकड़े। मन्नै ना ले जाओ किते, मैं रोड पर रह लूं। ना बेटा, चल। देख, मैं छोड़ूं कोनी। मान जाओ। ना, कोनी मानूं। अपणे घर नै लेके जाऊंगा बेटे नै। अर उनके घर नै जाण की जरूरत कोनी तन्नै, ठीक है? अर अपणे कोई कोनी। देख, मैं एकला हूँ। तम उस छोरा के बारे में घणा ज्ञान ना देओ मन्नै। सारी दुनिया घूम राखी मन्नै, सब क्यांए जाणूं मैं। भाई, मैं इब भी कहूँ तन्नै, एक दिन पछताओगा। वो छोरा ऐसा कोनी था। अरे कोनी था तो कोनी था, मेरा जामेड़ा थोड़ी था, ठीक था, लिकड़ गया घर तै, ना काला मुंह और बेइज्जती और म्हारी। ठीक सै, बात दाब दाब दब गया क्या? क्या बेइज्जती हुआ? के बताऊं तन्नै? जब उसनै कोई बात थारे तै बताई, उस बात पर गौर करनी थी तमनै, पर तम कोनी मानो भाई। क्या मतलब मान लूंगा मैं? वो आड़ै टूक खाया करता, अरे अच्छा ताता पाणी मिलता, टाइम पर रोटी मिल्या करदी। इतना गिरया करै के आदमी, जितना वो गिर गया? डूब मरण की बात सै यार। वो तो शुक्र सै मन्नै घर तै काढ्या है, नहीं जान तै मार दूं आड़ै आंगण में दाब दूं, कोए जाणै भी कोनी, किसे नै बेरा भी कोनी पड़ता। भाई, मैं न्यू कहूँ हूँ, कदे कदे आँखां देखी अर कानां सुणी भी झूठी हो जाया करै। भाई, वा टाइम जा ली है, जिस टाइम वो कुट्टी हार निकल गई थी ना, वा टाइम जा ली है। ये तो सब किमे सुणन लाग रहा है। अगर मेरी औलाद दे झूठ बोलेगी मेरे आगे, अगर मेरी औलाद की नहीं मानूंगा मैं। अरे भाई, जवान खून सै, कर दी हुई गलती, मन्नै दिखदा हो भोला, ठीक है। देख भाई, थारली बात मैं मानूं हूँ, पर मन्नै इसा कोनी लागता उस छोरे नै कोई गलती करी होगी। फिर भी चलो ठीक है, मन्नै तो के लेणा है, मैं तो न्यू आया था भाई तै पूछ लूँ, छोटी मोटी बात होगी हो तो लिया होगा घर नै उसनै। ये छोटी मोटी बात सै? मैं बेटा बणा के ल्याया था उसनै, अर बेटा बणाणे के बाद में वा के लागी उसकी, सृष्टि के लाग गई? उसकी भाण थी अर भाण है, भाण ए रहवेगी। या बात थारे समझ में ना आ रही भाई। मैं दुनिया के फैसले करूँ हूँ। इतनी मेरी उम्र होगी ना, उस तै तो डेढ़ी पंचायत में जा लिया मैं। अर मैं आदमी नै कोनी पिछाणूं। कमाल की बात करै भाई, भाई तो मेरा, अर एक गैर की पैरवी करण आ गया आपका भाई धोरै। शर्म कोनी आई तन्नै? भाई, कदे कदे है ना, ये पंचायती अर पंचायत, ये भी गलत फैसले कर दिया करै। तू मन्नै समझावैगा अर तू मन्नै ज्ञान देगा के अक पंचायत में गलत फैसले हो जाए? अड़ै 26 गाम लागैं, बेरा ना तन्ने इस बात का। 26 गामां में तेरा भाई पहली बीच आली कुर्सी बजा के बैठे है अर सरपंच जी बराबर में बैठा है जी। क्यां खातर? ठीक सै भाई, ना मान्ने तो मैं इब भी कहूँ हूँ, एक दिन पछताओगा। अरे मैं पछता लूंगा, जा तू, मन्ने बेरा है। हाँ। तेरा मैं वो बोलण लाग रहा है, जाके तेरा थोड़ा बहुत काम कराया होगा वो। किसे ने किमे कह ले, समझ में ही कोनी आवे। बांगा मुंह करके न्यारा लिकड़्या है। Our new बेरा कोनी, इस घर में ना कोट कोनी का। कित जा? कित ना भाभी। के बात? बैग बुग तो नुए ठा राख्या है, कित की तैयारी? न्यू तो, न्यू। भाई। साची बता, कित जा? ममता, के करण लाग रही है यो? साची बता। एक मैं बात तेरे तै बात करूँ मैं। माँ, शांति कर ले। साची बता, कित जा थी? ये गातड़ पैक करके टूम घाल। कित जा थी, सच बता। सच बता। बाबू, ये कित जा थी? बता ने। कित जा थी? सुणदी कोनी छोरी तन्ने? के कहण लाग रही तेरी भाभी? हैं? कित जाओ थी? ए, बोलती कोनी। बोल ले मुंह ने। के हो रहा है? लपट रहे हो इसके? के कांड करे थी यो? मुंह काला करवा दिया। घर तै बैग में सारी तो टूम घाल रही है मेरी। बैग भरया पड़ा पूरा। और सारे कपड़े लत्ते घाल के ना लिकड़ के जा थी, पूछ रही कड़ै मर रही थी या। बोलती कोनी। हैं? बोलती कोनी। के कहण लग रही है? आगे ना मर ले, पाछे जाए पार ना पड़े। बोल, जवाब देगी कि नहीं? ना। इसका मतलब ममता, अपना शक सही था। हाय। बाबू। बाबू। हैं? भाई। हाँ? ये बाबू है? हैं? क्या बोल रहे बीच में? वो छोरा बावला था, मन्ने उसकी बात पे यकीन कोनी करया। मन्ने के बेरा, मेरा ए लोग खोटा है। और दोषी मलुआ ने बताने लग रहा है। कह्या करता बाबू मैं, ध्यान दे लो, ध्यान दे लो। ये भी पागल होगी कह कह के, पर किसी ने सुनी तो कोनी इनकी। भाई, मैं कहूँ था ना तन्ने, आगी इब समझ में, और सारी सच्चाई बताओगा वो। आमीन। आमीन। पर ना, मैं भी भूंडा लागूं था तमने। सर पर चढ़ाने का नतीजा है यो। अरे कमी तो तेरी माँ की है। मन्ने के बेरा था स्याणा, लाड प्यार का ऐसा नतीजा लिकड़ेगा। सारी बातां का सबसे पहला छोरी का माँ ने बेरा पट्या करे, बाप कोन सुणे। अरे मैं तो सारी बार बाहर बण्या करता, जो ड्यूटी पर चला जाता आपकी पे। कौन संभाले इस घर ने? मेरे तो नू थी, नू कह देती, पढ़ूं हूँ फोन में, वहाँ कॉलेज में जाऊँ हूँ। मन्ने के बेरा था। कौन है वो? बाबू, कोई कोनी। हैं? कोई कोनी बाबू। वाह बेटी। तो मुंह माथा फूक दे। फिर जो सै ना, यो बैग ठा, अर ये टूम ठा, इस घर तै चली जा। बाबू, किसी बात? ना बेटा। ना बाबू, मैं हैं? बाबू, तो यो तो यो करने लग रही है बाबू। हाँ, होने दे, या बेइज्जती हो जाए, या बढ़िया है, या बर्दाश्त कर लूंगा मैं। मेरे घर तै पां ठाया इसने। क्या खातर है? उस 2 महीने के प्यार खातर। हमने 20 साल प्यार करया तेरे तै, 20 साल। जो मुंह में तै काढ़या ना, उसतै पहली चीज लेके दी तन्ने। अर तन्ने एक बार भी कोनी सोच्या, ये तेरा गाम के थूकेगा तेरा बाप के ऊपर, हैं? बाबू, वो आमीन भी कुछ कहने लग रहा है, उसकी भी सुन लो। आमीन ने सच्चाई बता दी थी, मेरी आंख्यां बेटी का पर्दा पड़ गया। बेटा, हो सके तो मन्ने माफ कर दिए। बाबूजी, गलती थारी कोन्या, गलती मेरे कर्मां की है। जो मैं ठोकर खांदा हांडू था अर थम ल्याए, अर फिर आड़ै आके भी मन्ने ठोकर ए मिली है। वो नीचे टूक अर ऊपर आंसू। कोई बात नहीं बेटा। भाई, गलती इंसान तै होया करे। बस भाई, मानू मैं गलती इंसान तै होया करे, लेकिन इतनी भी नहीं जितनी मेरी गेल्या हुई है। मतलब भाई? गलती मेरी थी सारी, मतलब मैं गेल पड़ी रहूं फिर। एक मिनट, तेरे कान देख के क्यों कोई नया बात है? मेरे कानी देख के कहेगा। गलती मेरी ए सै। मन्नै नौकर की ढाल राख्या यो, सारे घर का काम करवाया करती मैं इसपै। बहुत मार पिटाई करी मन्नै इसके घर में, बहुत अत्याचार। शर्म आवै तन्नै या बात कहती हाण? बहुत मार पिटाई करी तन्नै। मेरे तै तू न्यू कह्या करती, मैं किमे गलत कोनी कहती उसनै, बस धमका दूं। इनकी गलती कोन्या, शायद ऊपर वाले ने मेरे कर्मां में लिखे इसे राखे हैं, तन्नै टूक रेता में मिला के खाणे हैं। मैं खाण लाग रहा था, पर मन्नै जद भी सोचा नै, इस घर की भलाई खातर सोचा। गलती तो म्हारी थी। लेकिन आखिरी में आके मेरे ऊपर उंगली उठ गई। अक इसने मेरा हाथ पकड़्या, यो मन्नै गंदी नजरां तै देखै था। मन्नै आज तक आँख ठा के न्यू कोनी देख्या अक इसकी शकल किसी है। अर लेकिन मेरे ऊपर वाए आंगलियां, यो धप्पा लगा। भाई, वा चीज तो हम उल्टी ल्या कोनी सकते, वो टाइम जा लिया। पर हाँ बाबू, मन्नै जिंदगी में कदे कुछ कोनी मांगा था हरपाल तै। बस आज एक चीज मांगू हूँ अर हाथ जोड़ू हूँ, वा चीज मन्नै बिना सोचे समझे दे दी। बाबू, आज तै तेरे दो बेटे कोनी, तीन बेटे हैं। ना भाई। आमीन। आमीन। बस। भाई। आमीन। मैं थक लिया इस जिंदगी तै। गलती म्हारी है। मैं न्यू चाहूँ, बस मन्नै मौत आ जा तो मैं इस दुनिया तै दफा हो जा। मेरी और ठोकर खाण की सुकून है साहब। अरे आमीन, मेरी बात सुण। तन्नै मेरे ती भाभी मान्या। बाबू कोनी दिखे? के कह लिया था मैं? मन्नै बाबू उस दिन भी दिखा था। फिर बाप जद मन्नै तेरे ती या बताई अक या छोरी गलत चालै है। बाप तै गलती कोनी हो जाया करै बेटा, उसनै माफ कोनी करदे। अमीन, इसमें गलती बाबू की ना है, सारी गलती मेरी है। देख। और उसके तो मन्नै भी माफ कर दिए। मन्नै इस घर का नमक खाया अर वो कर्ज उतारण खातर इस घर में मैं रहण लाग रहा था। अक क्यूकरे इसका कर्जा उतर जा अर मैं फ्री हो जा। चुप! बस सुणी बे। गलती मेरी है ना, मन्नै गलत करया तेरे गैल, पर ये बहुत हो गया बस। जेड़ा मेरा एक देवर था, ये मेरे दो देवर हैं। तू कहवै तो मैं तेरे पैर पकड़ के भी गलती मान लूंगी आमीन, पर तन्नै, तू कुछ महीना में म्हारा बण गया, वा 20 साल में म्हारी कोनी हो सकी। एक मिनट में भाई पै उसने इल्जाम लगा दिया कि वो गलत था, पर मन्नै इस बात का पूरा विश्वास था कि आमीन इसा नहीं कर सकता। आमीन, खुद नै संभाल, मेरी बात तो सुन।